अरे वाह, अरे बाबू पूरा अलग है चला, पूरा अलग। हे भगवान। प्रणाम मुखिया जी। पर वो नहीं रही, वो नहीं रही है। ई का होइल बा हो? खाई भइल गोड़वा से लागी नु, गोड़वा से लागी होने चला। अरे त का हो गइल? ई कैसे चोट लागल बा? तो गिरला का कहीं कि केहू के पिछवाड़ी ना फान उतरल ह? अरे बाबू तोरा चोरवा के मन बसे ककड़ी के। अरे चोर वाला बात नहीं के तार का काला बचपन के ई सब आदत हवे। माने कैसे ई चोट कस के लागल बा? का हो? हां लागल बा बाबू। कहां लागल तारा? वैसे कैसे तू गिर गइल? अरे भइल ह कानू। हां ओइनी खेत में से। खेत में से मैदान कर गिरल? अरे बाथरूम नहीं के तरह बैग तोरा रे तो पूरा बतिया सुन ना। अच्छा हां खेत में से गईनी खेत में सोहत रहनी। हाँ अच्छा कुल तरकारी लगौले बानी नु। अच्छा अच्छा हां हाँ 1.5 बीघा में तो खाली तरकारी बोले बथुआ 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 पालक ह त घेवड़ा ह, तरोई ह, तरोई उरोई नेनुआ उनमें सब कुछ बोले बानी। हां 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 अब बुझ जा कि गईनी तो सोहू कईनी ये भूख लागल रहे। अच्छा भूख लागल रहे। बुढ़िया से कहनी कि हेलो कुछ खियाओ हमरा के भूख लागल बा। अब जानते बड़ा बाबू कि बुढ़िया अदहन बैठा देलस। अदहन? अच्छा भात के सतुआ के। सतुआ का अदहन होला हो? सतुआ तो यही सनाला। सतुआ के अदहन बैठौलस। सब कोई के यहाँ सनाला नु। हां हमरा के यहाँ उसिनाला। सतुआ उसिनाला? सतुआ उसिन के तब हमनी खाइले सा हैं। सतुआ के अदहन चढ़ावलस आ उहे 15 से 20 मिनट लागल हुई। अच्छा उतरलस आ मने बुझ जा कि 1.5 किलो सतुआ ये 3 पीढ़ी में खा गई। 1.5 किलो सतुआ 3 पीढ़ी में? हाँ जी वो तो है बड़ी रहे भूखाई रनी ऐसे। अच्छा। खा गई 3 पीढ़ी में ना तो मने 5 पीढ़ी में खाती। ई है। अरे रे बाप रे बाप। तो सतुआ से चोट थोड़े तरह लग जाई? तो ओ खैनी अब बुझते बड़ा खैला के बाद पेट भारी भइल है न। आ ओकरा बाद जब यह पछुआ जन बा मरलस हवा हवा हाँ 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 पछुआ हवा जब मरलस अब ये मन भंगुआई लागल। आंधी लागे लागल। हाँ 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 आंधी लागे लागल तो हम कहनी हे मन हो ना हो अब कहाँ जाई। हाँ हाँ बस चल गई दुआर पर। कहाँ? अपने दुआरिया पर। अच्छा, अच्छा। गछिया नहीं खे। हाँ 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 गाछ तर जाके 12 गछिया तर ना ना। हाँ। एगो गाछ हमारे दुआर पर नया भइल है। अच्छा अच्छा 2 महीना से। अच्छा ओजे गईनी गछिया तर अपन बस खटिया रहे नु। पतरकी वाली। हाँ पतरकी बांस वाला खटिया बांसवा वाली उहे खटियावा अपन टंगले लेके गईनी आ ओजे बिछा दे गईनी। अब बिछावनी है ऊपर जैसा ही पड़नी तो मैंने बुझा कि झोंके लागल। आंधी है आंधी झोंके लागल आ झोंके लागल तो आंधी तो बबुआ लाग गई। अभी मैंने बुझ कि लागही वाला रहे तलही देखत तनी कि ऊपरे से चलल बाटे। ओए अरे राख चलल बन तनी मनी से करवट। ये भगवान की कृपा रहे कि ऐसे करवट मार देनी। माने का गिर गछिया पर से गिरे लगा? हाँ जी का नरियर ओरियर? बे नरियर के गाछ थोड़े हाँ बे अरे राख जब चला हो से तनी आवाज कले पता ही के तो हम कन गए हो ना हो का गिरो तनी मनी ऐसे करवट कइनी नु तो कह कि उ तो देहिए पावत रहे। उ हेजा जन बाटे हेजा मार कोइलस। हे पा के गिर गई? बायां लो आगे गिरो? हाँ बायां लो माने का रहे हो? घाम से आके गिरत एकदम। कथी के गाछ रहे? बैगन के बैगन बैगन ट्रक से आके गिरल। एक मिनट हाँ बैगन फरा रहे? बैगन के गाछ के नीचे तू बस कटेला के सुतर रहा? अरे सुतर नहीं। अब बुझा कि मैंने एजे मरला से तड़ाक से हेने से जब होते हुए जब गइल है ये बाबू एकदम बाप रे बाप कह कि ईश्वर के कृपा है खाली हेने लागल है नु। माने बैगन गिरल हो? हाँ बैगन हे साइज के बैगन। अब बुझा कि माने कम से कम 25 फीट ऊंचाई। बैगन के गाछ के 25 फीट ऊंचा अब 25 फीट से गिरल है। जब चलल तो कहा कि पतई के जौन बात झारत आई हट आवाज कैलस तो हम एने
भइनी अरे बैगन तो हेती हेती होला हो माने डांड बराबर बैगन होला ओकरा नीचे तू खटिया लगा कैसे सूत गइल तोरा की यहाँ के बैगन नु हती हती होला। आजकल विदेशी कुल बैगन आवतरी सा। तो तू बैगन के गाछ के नीचे सुतर रह। हाँ बैगन ऊपर से टूट के गिरल। हाँ वो अलग जेनरेशन है। तो बैगन से ई चोट लागल बा माने ई तरह टूटल बा। हाँ हेने से कह कि हे ही अलग में मार खोजत हे अलग में मार खोजत सब बुझे कि ना। एने पूरा जन बटे एथी कैलस मने उहे बाबू ऐसा न तो भगवान के कृपा अलग तो सीधे आवत रहे। आज मुँहे ना रहित देखे लायक बैगन से। हाँ मुँहवे ना रहित देखे लायक तरह से बतियौती कहाँ से तू अता तो हमरे चिन्ह ना पौता। एक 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 मिनट रोको फोन आवता। फोन आवता हाँ बतिया। हेलो हाँ बन गए घर ना तो पीछे मत रख निमन बन बनू हगर बा जंगला वाला में छोड़ आ गेट कितना बा 7 फीट के बनू 7 फीट से कम मत करिए ना 7 फीट से कम में कहाँ होता। हाँ लिया तो सुना ना कोठरिया बनू हमारे कोठरिया के बगलवा में ओकरा के सेट करा दो। घर ले होता है कहाँ से एगो घर बनवानी है। घर बनवा तो घर बनवा के ले आवल जाला कि ओइजे बनवावल जाला रे। अरे नया रुको ना बता लिया ना लिया। अरे मुखिया जी नहीं नहीं पता बूढ़ हो गई इनका का मालूम हाँ, माने जीवन में घर बनवा हम बानी बूढ़ हो गई नहीं कि देखले घर कैसे बनेला नेव खोनाला देवाल उठेला। ठीक बा लेके आओ आओ हम आवते बनी मुखिया जी से चोट लागल बा इनकर जान तरह बैगन के गाछ के लगे का सुतर रहे हुए बैगन टूट के गिर गेल ऊपर से गिरल। हां ठीक बा लिया लिया घर लिया हम आके ऊपर सूत के देखत नहीं हम घर बाकी नहीं। ठीक बा लिया कोई धर खिड़की उड़की छोड़वाले बड़ा नु घर में। अरे नानू मुखिया जी अच्छा कैसन घर है जानते रहो। हाँ हाँ पिछला मेलवा में हाँ पिछला भाद वाला मेलवा में और ये भादवा होता ना पिछला भाद वाला मेलवा में। अच्छा ये सीजन में हाँ कुहड़ा के बिया आई घर पर। हाँ अच्छा हमारे इया गोइल नु हाँ कुहड़ा के बिया ले आई हाँ लिया के रोप दिल। हाँ और एगो ना छोड़ दिया कुहड़ावा हई करे खातिर बिया खातिर छोड़ दिया तो छत पर हम छोड़ देनी सर कुहड़ा। अच्छा साला कुहड़ा इतना बड़का हो गइल है। अच्छा इतना बड़का हाँ 5-5 किलो के 10-10 किलो के कोहड़ा 10 दिन पहले हमनी के जब गईनी है सन 10 किलो के नानू हो। अब समझो कम के 2.5-3 किलो। अरे ना हो का जब ऊपर गईनी है सन छत पर। हाँ छत तो देखो तानी सन बड़का कुहड़ा भइल बा माने कम से कम एगो रूम बराबर। सब लोग हल्ला हो गए गांव में कि 2 ताला कब बनवा ले पियर रंगवाइयो देले। तो हमनी कोनी सा का हो गइल छत बजा जो कुहड़ा तो कुहड़वा जन बियावा के छोड़ला नहीं सन। हां उ 2 ताला खानी कुहड़वा हो गई रहे। 2 ताला माने घर लेखा हो गई घर लेखानी रूम खानी एगो कुहड़ा एके कुहड़ा जन बिया खातिर छोड़ रहे। अरे साला जान लो हां तो अब हम कहनी कि एकरा का करी तो ओकरा के जेसीबी से उतरवा के आ ट्रैक्टर पर लदवा के आ भेजनी हम महाराजगंज जान लो आ ओकरा आरा मशीन पर ओकर मुंह हमें जांगला हम कहनी एकरा काहे ना रूम में बनवा दी कोहड़वा के तो बिया हुआ निकाल के आ खूब नीमन गेट आ वही में जांगला 3x4 के जांगला 7x3 के गेट बना के एगो रूम बनवा के मंगवाइनी है। सुन तो माने 3-3 फीट के जांगला होई 4-4 फीट के या 7 फीट के गेट तो माने कोहड़वा कितना फीट के होई कि वही में रूमो हो गई वही में जंगलो केवाड़ी सब लगी। अब इतने समझिए कुहड़ा इतना बड़का रहे कि गांव में के लोग कहत रहे कि 2 ताला कैसे बनवा ले एगो रूम बराबर हो गई कोहड़ावा चल तो वही में करके उहे लेके आई बा उहे जा तनी देखे कि ओमे तनी सूत के फटिया लगाए हमें सूत के देखे कि हवदार बाकी ना। अच्छा सुन ना वहाँ पर रूम बनैनी। अच्छा ठीक बाटे सुन ना जाते देखे वो कोहड़वा वाला ना कोहड़वा काम तनी बाबू सुन ना हमरा है रोग भइल बन हार्ट एजे रहला हार्ट। अच्छा करेजी रोग करेजी हार्ट एजे रहला नु। अच्छा मान ले हमार हार्ट में अगर तनिको कंपन ज्यादा होई तो जानते बड़ा हेने आउट दुखाई। अटैक आई तो तू साले ऐसन बात जे बोला तारा कि अटैक आवेला हमार दर्द चालू हो गइल बहने। एगो बात बताओ बुझले कि ना दर्द चालू कर दे। एगो बात का तू जब बैगन के गाछ के नीचे सूत के या बैगन गिरला से तू जख्मी हो सकत रह। हमरा कोहड़ा रूम बराबर नहीं हो सकत। अरे 25 फीट ऊपर से गिरी तो हम जख्मी ना हो जब रे। अरे भागिस
भाग साला भाग मैंने हम भागी भाग साला कोहड़ा के कह दे तनी चलो यस जी इज्जत से चल जाओ एगो तो साला बैगन मर ले हमू तनी आ तोर कोहड़ा भइल बा आके देख लो दुआर पर ना होई तो हां कहियो बोल बैठे आके देख लो कहले तनी कह तनी बेटा हमरा के तू परेशान मत कर हमर अपने एजा बैगन गिरल बाटे हैं हमर बैगन गिरल बाटे हमर से मुंह तनी दर्द होता है एजा देखै पट्टी बढ़ले बाटे आई सारे के कोहड़ा के घर हो तो में कवाड़ी लगवाओ तो कोहड़ा के घर में कह देता नहीं हमारे हाथ फेल हो सारे कोरोना में ऐसा ही दिक्कत बाटे कहत से कि तनिको हार्ट वाला के हो जाता किडनी वाला के का दो हो जाता और के कर दो हो जाता एगो तो भगवान है दुख दे दले बारे दोसर साले तू आके दुख देता कुकुर कहीं का सारे मुआ दे अइहे मत जबले आई पट्टी ना उतरी नू ओ नहीं रहिया अइहे मत कह देता नहीं मास कही नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह, हमरा संगे बानी आनंद मोहन पांडे मामा जी। और ई फेंकू वीडियो जौन सबसे प्रसिद्ध है और लोग हमेशा मांग करेनी कि फेंकू के वीडियो आवे, तो फेंकू के वीडियो बा। तो वीडियो कैसन लागल है लाइक करी, कमेंट करी, और चैनल सब्सक्राइब नहीं के भैया सब्सक्राइब करके घंटी अरे महाराज जानते नहीं आता ना बड़का बड़का फेंक देता लोग कि साला ही बुद्धि से बाहर चल जाता मामला। तो जब फेंकही के बाद तो छोटका फेंकी मन तो हाथरा फेंकिए के बे तो कैसा लागल है फेंकू वाला। और लोग हमेशा मांग करेनी कि फेंकू, तो फेंकू भी आ रहा बा और वो भी आ रहा बा। मांग चलता है नेता वाला लोग, नेता वाला वो विधायक बने वाला, तो वो भी अभी हमनी के शूट कर रहा बा। हाँ, तो कंटिन्यू डेली वीडियो रिलीज हो रहा बा सुबह 7 बजे से 8 बजे के बीच में, यानी 7:15, 7:30, 8 ऐसे आज सुबह रिलीज हो रहा बा। आनंद मोहन ओल्ड इज गोल्ड और वीआईपी विजेंद्र सिंह दोनों चैनल पर कंटिन्यू आ रहा बा। कहे तो कोरोना में बहुत लोग डिप्रेशन में बा, बहुत लोग हंस नहीं के पावर, तो हमनी के कोशिश बा कि थोड़ा बहुत कुछ ऐसा करी सन कि परिवार और जे टेंशन में बा वो थोड़ा सा मुस्कुरा दे। तो लोग मुस्कुराई, हंसी, और ज़्यादा ज़्यादा शेयर करी कि लोग भी हंसे और सपोर्ट करी। ऐसा ही हमनी के वीडियो लेके आवत रहे इंसान। तब तक के लिए भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भोजपुरी, लव यू। नेक्स्ट वीडियो।